अस्सलाम वालेकुम। शाहिद खुसरो वर्क यूट्यूब चैनल में सभी दोस्तन खे भली कार। दोस्तों तव्हां ॾिठो त कीअं जेको आहे मुराद कमु कया किटली ऐं इहो कंध में पियो सांवल जी में सॼो फिल्म ऐं अकबर ख़ान वार्निंग ॾेई वियो ऐं सांवल इहो ऑर्डर ॾिनो त मां 2-3 ॾींहं मूंखे मोहलत ॾिए त मां असली कातिल पकड़ियां कंहिं इहो कमु कयो आहे। सांवल खे एॾो जल्दी मुराद ते शक न वेंदो, लेकिन शेरल खे शक पंहिंजे भाउ ते जल्दी वेंदो। वाक़ई इहो इन जो कमु आहे। बहरहाल ड्रामो अचण वारे एपिसोड में भला भला सीन तव्हांखे ॾिसण वटां मिलंदा। मां तव्हांखे पहिरियों ई ॿुधायो दोस्तों, सांवल अकबर ख़ान जूं शर्तूं मञे ग़लति कमु कयो आहे। छो त हाणे जेको इहो जहिड़ो थियो आहे, मां तव्हांखे इहो ॿुधायो त को न को शैतानगिरी कंदो, इन फ़ैसिले खे क़ाइमु न रहणु ॾींदो ऐं इहा दिलावर कमु कराया ऐं दिलावर जहिड़ो माण्हू सिधो साधो बि शैतान थी वियो। अजीब ॻाल्हि आहे। दोस्तों वीडियो पोइ पंहिंजी पुॼाणी थिए, अगरि ॿियर सुठी लॻे त महिरबानी करे असांजे यूट्यूब चैनल शाहिद खुसरो वर्क खे ज़रूरु सब्सक्राइब लाइक शेयर कंदा। ऐं अगरि तव्हांखे वीडियो सुठी लॻे लाइक कंदा ऐं तव्हांखे इहो करेक्टर वणियो मुराद वारो या न, त इहो कमेंट सेक्शन में पंहिंजी क़ीमती राय खां आगाह कंदा। अगरि अहिड़ी अपडेट ॿीहर खपे त मथां सब्सक्राइब करे चैनल खे बेल आइकन खे ऑल ते करे छॾींदा।